तो पन्नालाल, एक गरीब घर री बात है। ओवे। एक कोई किसान हो। तो किसान हो, उणने जको एक बेटी ही 15-16 साल री। ओवे। घर में बाकी तो कोई कमी ही कोनी, पण कसालो खूब हो। गरीब घर हो। ओवे। आप है जको खेतीबाड़ी में जितो कमाई वे, रे। तो घर में गायां ही, भैंयां ही, और घर रे खर्चे रे मो, गुजारे रे मो पैसा पूरा हो जाता। ओवे। हमें जको किसान करे तो ही करे कऊं। अबे किसान रे उण लड़की रो हगपण करणो। अरे। हगपण करणो अन पूछे जो कोई के भाई हाँ, हगपण तो कर लेवो। ओए। तो किसान ने पूछे, भाई थे जको दायजो कितो देवो? पहला आ दायज आली प्रथा घणी ही। ओए। हमें तो लोग समझदार वे गया। हाँ। और इतो दायजे हारू अड़ीको करे नी। ओए। पहला दायजो नी देता। हैंग ठे नी होता, अमुक जगह होतो, अन आज भी कठी कठी तो है सा। ओए। दायजो नी देता तो उणी लड़की है जको बहुत दोरी परणान घरे मेलणी होती। करे तो ही करे कांई, कोई रस्तो नी। ओवे। आपरी समाज रे मो सगपण करणो, ब्याव शादी करणी, पण दायजो मांगे जणो घर में नी वे तो देणो हारे कोनी। हाँ। उण किसान रे घर रे मो बेटी ने देवण वास्ते कीं नी हो। अरे। क्यों घर रे मो टेम री रोटी बड़ी मुश्किल हूं मिलती। हवे। तो दायजो कठूं देणो रियो? दायजो देवण वास्ते खर्चो तो लागे। हवे। हमें जको घरे आवे, उणने है जको आवकार दे और मान सम्मान हूं बैठावे। हवे। मान सम्मान हूं बैठावे जणो पूछे कि भाई मारे हगपण करणा तो मारी बेटी है थे कर लो, तो के दायजो कितो देवो? तो के दायजो तो मारे कन देवण ने कांई है कोनी। तो के थे दायजो नी दो तो थारी बेटी रे हाथे हगपण मारे सोरे रो करो कोनी। कोई दायजो दे तो है जको उण लड़की रो हगपण करो और एड़ी लड़की ने मैं लेन जाऊं। हवे। दायजे बगैर मैं किणे हाथे ब्याव नी करूं। और वो ही दायजो थोड़ो नी, हवे। गाड़ी भर बर्तन वगैरह देता वे। ओहो। और घर रे मो जकी जरूरत वे चीज, बा मांगो जकी चीज मने देता वो दायजे रे मो, तो थोरी लड़की रो ब्याव मारे हाथे करवा दो। हवे। पण किसान रे घरे तो टेम रो हीदो ही नी है। अरे। वो दायजो दे तो ही दे कठूं? हवे। वो के भाई दायजो तो मारे कने है कोनी, तो के वो आपणे हगपण कैंसिल। इयो कर कर कई लोग गया परा। हवे, जियो घणा। एक गांव रे मो एक कोई किसान रहतो। हवे। किसान बहुत ही बड़ो सेठ हो। अरे। उण कने पैसा खूब हा। हवे। और हालांकि सेठ कुण वे? जको मोटो व्यापारी वे, उण कने बड़ो धंधो वे, और सेठ कोई जात नी वे, सेठ तो एक कोई पद वे। और अच्छो धंधो वे, उणने सेठ कहता। हवे। तो एक गांव रे मायने एक किसान हो, वो बहुत ही बड़ो धनी हो, पैसों वालो हो। ओहो। सेठ हो। जियो घणा। उणने है जको एक लड़को। हवे। उणनो ब्याव करणो। अरे। हमें लड़को 20 साल रो। हवे। एक दिन बैठो बैठो उण सेठ अन सेठां रे घरूं दोनों ही बात करी आपस रे में कि भाई, आमणे लड़के रो ब्याव करणो है, कठी हगपणी को पूछियो ना पे। हगपण नी पूछियो जणो आमणे हगपण कुण करी? हवे। घरे बैठो ने टाबर तो कोनी दे कोनी। कहीं ऑफिस जाओ कठी फिरने। हवे। तो उण किसान कह्यो, हवे। सेठ। उण सेठ आपरे जको सेठोणी ने कह्यो, आपणे लड़के रो हगपण कठी गरीब परिवार में करो। हवे। गरीब घर री आपे बहू लाओ नी, तो आपणे जको रोटी होरी देई। हवे। और आपणे परेशान नी करे। गरीब घर री बेटी सैणी वे, हवे। उणने फोड़ा देख्योड़ा वे, तो बा धके हाऊ होरे री सेवा करे। होरी करे। हवे। एन अमीर घर रो टाबर परो लावो, तो उणने फोड़ा तो देख्योड़ा वे नी। हवे। अमीर घर रो टाबर वे वो पासो धके आ नी वो दुख देणो चालू कर दे। हवे। पर ए जको उण हेठोणी कह्यो, हगपण तो हमने करणो है, पण थारे हिसाब हूं कठई हगपण है जको कर लो। हवे। हमें उण हेठ रो है जको हाळो हो, उण हेठोणी रो भाई। हवे। उणने कोई है जको एक उण कने आदमी आयो। अरे। कह्यो, भाई, मारे गांव रे मों एक लड़की बैठी है, थोरे है जको एक भणेज है। हवे। उण भणेज रो हगपण है जको लड़कियों हाथे करा दो। अरे। तो आपने जको 50,000 रुपया हगपण कराई रा दे दो। हवे। हाँ, वसली रिश्वत। आ बात करी, उण मन में विचार देख्यो, मारे जको बहन रे लड़को है। हवे। बहनोई ने जान केवों 50,000 रुपया आपां ने मिल जाई। अरे। बहनोई ने जान बात करो जणो आपणो कहणो मान लेई। अरे। और बे हगपण कर दे। आपे क्या उठ कर दे। हवे। एड़ो मन में विचार कर, बो है जको हेठ रे घरे हेठों रो हाळो एक दिन आयो। आन हेठों ने वात कीनी, हेठों। अरे। बहनोई जी, आपरे है लड़को, मारो भणेज बैठो है। हवे। अण भणेज रे हगपण तो अजी करणो है। हवे। पण आप है जको मानता वो, तो मैं साहूं है जको हूँ कूं उठे हगपण कर दो। हवे। तो उण हेठ ही कह्यो, भाई, मारे हाळो है न मने हगपण करणो कहे तो हमी बात है। हगपण कर देऊं। हवे। तो बेन ने कह्यो, बेन कह्यो कि दाईजो बीजो? के दाईजो तो थने कह दियो नी, गाड़ी भरन देई। गाड़ी भरन दाईजो देई, भलो ही है जको थे मांगो जकी चीज थने दे देई। हवे। अन हगपण कर दो। बहुत धनवान आदमी है। हवे। तो उणे जको हेठोणी तो कह्यो, हगपण कर दो भाई, मारे भाई कह्यो है तो भाई री जबान कुण तोड़े? हवे। हगपण कर दो। हाँ, हाँ। पण उठे हेठ नट गया। अरे। हेठों कह्यो कि मारे लड़के रो ब्याव तो दाईजो दे उठे नी दूं। हाँ। गरीब घर री बेटी लाऊं। हवे, गरीब होय बठे। हमें जको हेठ रे ने हेठोणी रे वसरे में झगड़ो चालू हुयो। हवे। आपस में लड़ना हुरू हुया। हेठोणी तो के मारे लड़के ने मारे भाई हगपण करावे उठे परणाऊं। हाँ। और हेठ के जको मैं गरीब घरे परणाऊं, मारे दाईजो नी सहीजे। हवे। हमें लड़को ही कहे कि पिताजी कहे जकी बात सही है, दाईजे ने आपणे कऊं करणो? आपणे घरे धन घणो ही है, आपणे घरे गायां दूजे, भैंसियां दूजे, आपणे घरे हाळी बाळदी काम करे, हवे। जमी जागीरी घणी है, गांव रे मो कई लोगों रे पैसा लेगोड़ा है। हवे। आपणे घरे धन री कमी है कोनी, एक दाईजे ने आपे कऊं करो? गरीब घर री आपे बेटी लाओ, उण बेटी ने आपणे घर रे मो शामिल करो, आपणो घर है जको स्वर्ग जैड़ो बणा देई। हवे। भाई गुण गाई, भाई मारी है जको सम्मान हूं मने लाया अठे। एन आपे अमीर घरे ब्याव करन कई करो? हवे। माँ के एक बात रे तो मारी रे, हवे। और मारी बात नी री तो थारी बात ने तो मैं भेळी हूँ को नी। हमें दोनों रे घर रे में एक ऐसी लड़ाई पड़ी है। माँ के मैं बेटी उण जगह परणाऊं, गाड़ी भरन दाईजो दे और गांव गली मोहल्ले रा लोग है जको देखण ने आवे के फलाण जी रे जको बेटो बींदणी लायो न हाथे गाड़ी भरन दाईजो लायो। हवे। हालो आपे दाईजो देखण ने जाओ। हमें दिन भर दाईजो देखता लागे और मनख मन रे मो राजी वे। हवे। एड़ो काम होतो वे तो ही है जको मारो लड़के रो ब्याव करने वास्ते मैं साथ दूं और नी तो है जको थोरे मोरे बणे को नी। नी। हमें हेठों कह्यो, भाई, थूं है जको नी माने तो भले ही मती मान। हवे। पण मैं तो ब्याव जठे मारे करणो होई उठे करूं। हवे। और महात्मा कह्यो भी है, एक ज घर में दो मता न बैरागण ने भोपी। हवे। एक ज घर में दो मता, एक वैरागण, एक भोपी। हवे। मोय तो सतसंगत हाले, बारे पाबू री पड़ रूपी। हवे। हमें जको एक घर रे मो दो मता वे। हाँ। हमें घर री लुगाई तो के कि मैं जको पाबूजी री पड़ दिराऊं। हवे। और आदमी के मैं जागण कराऊं। तो है जको जोड़े दो वे जणो पछे दोरो सेठ बैठे। हवे। वारी माथे दो ही काम हो सके। पण हाथे हाथे काम होवे कोनी। हमें घर रे मो लड़ाई झगड़ो होयो, फिर भी है जको वो सेठ विचार करे, आमने तो गरीब घर री बेटी लाऊं। हवे। तो हेठों रो एक कोई हाळी हो धके। अरे। उण हाळी बात करी, हेठों थोरे है जको हगपण करणो है। हवे। थे को मारे गरीब घर करणो है, लड़की हकरी वेणी चाहिए। हवे। तो मारे है जको एक जाण पहचाण वालो कोई किसान है। उण किसान रे एक ही बेटी है, बेटी री माँ अण संसार में है नी। हवे। और बाप न बेटी दो रे है, घर है गरीब। हवे। बेटी है जको घर बार रो धंधो करे, वो किसान करे खेत रे मो काम। काम। हवे। घर में घणो कई है कोनी, थे सावो तो बुन और थारे घर रे मो बा आयो बाद में कोई कमी आवे नी। हवे, जियो घणा। तो हेठों मन में विचार देख्यो, एड़ो किसान है तो आप उण हाथे, उण लड़की रे हाथे ब्याव है जको करा देवां। जाओ हगपण करने वास्ते। हुआ उठूं हेठ हगपण करने वास्ते रवाना होया। हवे। सीधा वो गरीब किसान हो। उणने एक ही लड़की, लड़की री माँ संसार में ही कोनी। बैठी ही कोनी। हवे। उण किसान रे घरे रात रिया, बात माथे बात आई न कह्यो, भाई थोरे जको आ मने पाणी बीजो पावती, रोटी करन रोटी जिमाई ना कहूं लागे थोरे? वो किसान के म्हारे तो सिड़कली है, बेटी है म्हारी। हवे। बेटी है थोरी तो ब्याव बीजो, तो ब्याव तो करणो है। हवे। तो जको ब्याव करणो है तो मैं हगपण करने आयो हूँ, ब्याव कर देवो। तो किसान कहे, भाई म्हारे तो घरे मेलणी है बेटी ने, और बेटी तो आपरे घरे जावती आवती फूटरी दीहे। और माईतां रे घरे बेटी फूटरी दीहे को नहीं। अवस्था प्रमाण वे 20 बर री करे, जद तक माईतां रे घरे फाबे, पण पसे तो बेटी ने तो हारे मेलोड़ी वे तो ही बेटी फाबे। हवे। पर आवती जावती हकरी लागे। तो म्हारे जको ब्याव करणो है। हवे। किसान यूं कर मोळो मोळो बैठो। अरे। उण हेठ पूछ्यो, वही मातबर किसान हो, पण सेठ हो, उण कने बड़ो व्यापार हो। हवे। उण कह्यो, भाई, थे जको मोळा मोळा क्यों बैठा? अरे। तो मोळा तो यूं बैठा, मैं जको कई जगह म्हारे अठे सेठी सेठी भाव हगपण पूछने आया। हवे। आन दाईजो मांगे। के थोरे कने तो दाईजो देवण वे तो थोरे लड़की ने मैं लेन जाऊं। हवे। म्हारे कने तो दाईजो है नहीं। और आप हगपण करणो चाहो, बिना दाईजे आप हगपण करो कि नहीं करो? अरे, उण हेठ कह्यो, म्हारे तो एड़ो ज घर सहीजे। हवे। जको मने दाईजो नी दे, उण घर री बेटी मैं ले जाऊं। हवे। दाईजे वाली बेटी ने तो मैं घरे ले जाऊं को नहीं। नहीं। तो किसान तो घणो राजी हुयो। हवे। ए लड़की बा हंकीजी जको बा लड़की पसे बोने पाणी पावण नहीं आई कोनी। हवे। अबे जको किसान बोरी सेवा करे, दिन उगो, बात करी, भाई, हमने हगपण फाइनल करो। किसान कहे, एक भेर हुण लीजो। हवे। म्हारे कने तो पाणी पावण नहीं, नहीं है। हवे। मैं हूँ जको हंज में आयो तो पाणी पाऊं। बाकी म्हारे कने कईं नहीं है। अरे। आटो ही थोने घरूं लाणो पड़ी। अरे के मैं आटो बीजो लेन आओ। हाँ। बीजो थोरे आटो लावण रो मतलब ओ है कि म्हारे कने घणो खर्चो नहीं है। हाँ, हाँ। थे जको हिसाब हूँ आजो ने हिसाब हूँ पड़नी जन लेन जाजो, म्हारे कने घणो खर्चो नहीं। अणो मतलब भी वे आटे रो। हवे। बाकी किसान रे घर में सा आटो पाणी हा जड़ा तो रोटी जिमाई ज बो के नहीं, थोड़ी है जको आपरे घरे आवड़ो मेहमानों रो अपमान करे। हवे। तो किसान आपरी बेटी रो हगपण उणे जको सेठ रे लड़के रे हाथे फाइनल कर दियो। हवे। ए वो हेठ ही है जको फाइनल कर आपे जो गयो। हवे। गयो घरे, हेठ रे घरूं ही उण लड़के री माँ। हवे। जकी तो है जको एकदम है जको राती पीली आंख्यों की उड़ी बैठी। हवे। कह्यो, हगपण जठे म्हारे करणो वे उठे करे क्यों नहीं? मैं हूँ बात क्यों करे? म्हारे घर रे में तो म्हारी सलणी सहीजे। हवे। अन मने धारे ही नहीं है। हवे। आपणे तो और एक कोई बोलणो है को नहीं। हमें जको डोढ सावळ नेरो ही हीजे उणे हेठों रे घरों है जकी स्त्री रे। हवे। अबे यूं करतो करतो है जको 4-6 महीनों उण किसान नारेळ मेल्यो। लगन वहीर कीनो के फलाणे फलाणे गांव रे मो हेठ है, हेठों रे घरे जको नारेळ पुगा ना। हवे। मनके विचार कियो रे, थारे घर रे मो दंत दाईजो देवण ने की नी, और थू इते मोटे हेठ रो नाम लेन, वो थारे लड़की ने लेन जाई। उण किसान कह्यो, भाई, हेठो तो राजी खुशी है, जको म्हारे लड़की रो हगपण करन गयो है। म्हारे लड़की रो ब्याव तो उण लड़के रे हाथे ज होई। हवे। और आप बीजो होश नहीं करणो। थे वो लगन है जको लिखन बहीर करो। हवे। तो गांव रा मिनख वो लगन लिखियो। हवे। लगन लिखन उणे हाथे जको बहीर कर दियो। हमें धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो जको सीधो उण सेठ रे घरे लगन लेन गया। हवे। हमें लगन तो लेन गया, पण बा हेठोणी वधावण नी बारे नहीं आवे। लगन वधावण नहीं आवे। और कायदो वे पहला बूढ़िया कई गीत बीजा गावता, लगन रे तिलक काढ़ता और बड़े है जको रोमांचक प्रोग्राम रे हाथे है जको ने वधावन घरे लेता। हवे। एन हमें कई कई जगह तो इतो वधावे रो काम करे ही कोनी। आयो तिलक काढ़ ले ले। हवे। पण कई कई जगह एड़ा रिवाज है जको गीत गान है जको नारेळ ने वधान घरे ले। पण उणने सेठोणी तो बा रियो बलुड़ी बैठी राती पीली उड़ी। बा गीत गावड़ा उणने घर में कीकर हाकर लागे, गीत हुरू करे पाड़े, बा गालियों काढ़ने हुरू कर दे। हवे। बोला बोला है जको बो लगन तिलक काढ़ ले लियो। हवे। लगन हेठों घरे मेल दियो। हमें बा घरआळी स्त्री तो नाराज। पण लड़के रो ब्याव करणो, हमने तो गरीब गरीब बेटी लावणी। हवे। पण हेठ रे तो। जियो। हमें जको पाट बणायो, भायां रे जको वनोळा। हाँ। जोन सड़ावणी टेम हुई, बा तो लाड कोड करने ही बैठी नी वे। हाँ। के हूँ तो वेमार हूँ। यूं करने हुती। तो खैर वेमार है तो कईं कोनी, दादी माँ दे सके, काकी दे सके, बड़ी माँ दे सके, पण एने जको लाड कोड करन बहीर तो करणो पड़ी। हवे। तो लाड कोड कर, बहीर कर, जोन सड़ाई। जोन रवाने हुई, परणीजन उण बेटी ने घर लेन आया। अन उठे गया जणो उण किसान खूब चाकरी करी। सबों ने हकरी रोटी जिमाई, हवे। पाणी पायो, अन हुवण ने, बेवण ने बहुत बड़ी अच्छी व्यवस्था दीनी। हवे। केवण में तो उण कह्यो कि भाई म्हारे घर रे में तो आटो ही नी है, लेन आणो है। पण बे मापे जोनी गया 20 जणा और बड़ी अच्छी खातरी करी, चाकरी करी, घर में हो जको है जको बढ़िया अंजळ ग्रहण करायो। उण बेटी ने विदा करी उण किसान अन हेठ लेन घरे आया। हवे। पण बा हेठोणी वधावण नी बारे आवे नी। आवे नी। हाँ, हाँ। अबे जको गांव री लुगायां भेळी होन के थारे घरे, थारे बेटो एक ही है, परणीजन बहू लेन आयो है। अन थू है जको वधावन घर लेकर निकाली है। हवे। वेमार वे थने ऊंसा लेन जाऊं। अरे। तो बा बैठी हुई है मन रे माडी। हाँ, हाँ। बैठी हो वधान उण बींदणी घरे ली। हवे। पण बा बींदणी ने कदी बतलावे ही नी। इयां करता करता है जको 12 महीना तो निकल गया। हवे। 12 महीना निकलिया, एक दिन उण बेटे है जको माँ ने पूछ्यो, माँ, मैं जको काम माथे जाऊं, जणो 6-6 महीना हूँ घरे आऊं, धंधो करने तो बाहर जाणो पड़े। हवे। धंधो नी करो तो ओ घर बार संसार कीकर हाली? संसार में बैठा हो, कई तरह रा खर्चा आवे, मजूरी करणी पड़े, मनक ने आया गया और कदर कायदो हो जको मान सम्मान करणो पड़े। हवे। एक लोटो पाणी पाणो वे, तो ये जको उणो खर्चो लागे। हवे। अन थू माँ है जको बोले क्यों कोनी, थारे तकलीफ क्यों है? तो ही माँ नी बोली, जणा उण पगे पड़्यो, माँ मने थारे मन री बात तो बता। उण माँ कह्यो, बेटा, थे न थारे बाप, हाँ, हाँ। थे मारो कहणो नी मानो। हवे। मैं कह्यो, मारो भाई हगपण करावे उठे जो थने परणीजणो, थू थारे बाप रे कहणे बीजी जगा परणीजन बींदणी लेन आयो रो। हवे। अरे माँ, थू बो होच क्यों करे? अरे। मैं बींदणी लायो तो मैं देख्यो भाई गरीब गरीब लावां, थने हुक देई। अरे। थने कईं कह्यो वे तो मने के। हवे। तो के मने तो कईं नी कह्यो। तो थने कईं नी कह्यो है तो थू है जको नाराज क्या वास्ते वे? और थू राजी खुशी क्यों नी रे? हवे। तो के राजी खुशी मैं हूँ तो रहीजे कोनी। अरे। थू है जको मने पूछन परणीजे कोनी, मारे कहणे हूँ परणीजे कोनी। हवे। वो के माँ न बाप तो एक ही वे है। हाँ। और पिताजी हगपण करन आया और माँ थने स्वीकार नी, आ तो गलत बात है। हवे। पण खैर थू राजी होती वे तो हूँ बेर को ब्याव कर लूँ। 12 महीना होया है मारे ब्याव कियो ने। अन थारे बुआ री गियोड़ी है पीर। अरे। तो उणने जको हमें लेवण ने जाऊं कोनी, 4-6 महीना पछे लाऊं उणने। हवे। थू कह तो बीजो ब्याव कर दूं। हाँ। हमें जो बीजे ब्याव रो नाम लियो, घणी राजी हुई मन में। अरे के बेटे आज मारो कहणो मान्यो। हवे। बीजो ब्याव करने राजी हुयो। आपणे जको लड़के रो बीजी जगा ब्याव करणो। हवे। हमें बा सीधी हेठोणी है जको पीर गई। भाई ने कह्यो, भाई, हमें जको वो ब्याव करणो। उण लड़की रो हगपण कर दो। भाई कह्यो, अरे मैं मारो कहणो थी मान्यो नी और मारे कहणे थी ब्याव कीनो नी, ब्याव थी कर लियो, बेर को है जको ब्याव करो। हवे। तो करो ही नी है जको सफल वे तो। माँ कह्यो, मारे बेटे होकारो दियो है, सफल हुई हमने। हवे। और मैं भेळी हूँ, घर तो लुगायां रा वे है। अरे। घर में तो मारे रहणो है। हवे। तू थारे हगपण तय कर दे। तो हाळो है जको वो उण भाई, उण लड़के रो मामो गयो के भाई थे जको लड़की री बात करी, न हगपण करणो, मारे भाणेज बैठो न हगपण कर दो। अन 50,000 रुपया मने दो। हवे। 50,000 रुपया आपरी जेब रे मांयने घाल दिया, हगपण तय कर दियो। हाँ, हाँ। और हाथों हाथ लगन लेकिन बहिर कर दियो। हवे। हमें वो लगन बहिर कीनो, लगन आयो घरे, बा धकली है जको गरीब गरीब बेटी है नी। हवे। बा पीर गियोड़ी। बा बेटी पीर गियोड़ी है, नर नारियल आयो न गांव वाळा ने भेळा किया न हमें हेठो री पसंद रो पहला आयो न हमें हेठोणी री पसंद रो लड़के रो ब्याह हुए। हवे। गांव रा हेलो कियो, गांव रो के लड़के रो ब्याव तो होड़ो ने बेर को कराओ। हाँ भाई। उण हेठ कह्यो, भाई, पहला तो म्हारे पसंद रो ब्याव होयो, गरीब घर री बेटी लायो। हाँ भाई। हमें अमीर घर री बेटी लावां, जको दन दायजो गाड़ी भरन लाई, थे देखने होरा आवो। हाँ भाई, पहला देखने काई को मिले। हाँ, जको ब्याव करो। हाँ भाई। तो गांव रा मिनख 50% तो अठीने आ, 50% अठीने आ। भाई, कोई तो कहे गरीब घर री बेटी रड़ी है, कोई कहे गरीब घर री बेटी थाने लाणी नी सीजे, अमीर घर री लाणी सीजे। हाँ भाई। हमें गरीब वे जको तो बोलो बोलो बैठो भाई, यूं कीकर के गरीब घर री नी ले जाणी। उण री लड़की सोरी ने तो घरे मेलणी पड़े। हाँ। पण खैर है जको आधा भेळा है, वो लगन है जको ले लियो बधा। वे। लगन लियो, धाम धूम जान चढ़ी। हाँ वे। हमें उठे जको एड़ी साकरी करी है। आप जणो हाथां रा ही बिसावणा करे। अरे। रुपया टका घणा ही हा। हाँ वे। और दायजो लायो है, एक भरिये घर रे में सामान कितो सहीजे। वो पूरो पूरो सामान लान, ए जको चार गाडा भरीजे तो सामान हो। हवे। वो पूरो पूरो दायजे रे मांयने दे दियो। हवे। पहला गरीब घरों लाया जणा तो उणने तो एक सरूड़ी ने एक लोटो दियो दायजे में। हवे। और बीजी बार अमीर घरे परणीजियो जणो चार गाडा भर दायजो दियो। हवे। हमें गुदड़ा घरे में, म्हारे कहणे रो मतलब जितो घर में सामान सहीजे है नी। हवे। हुई धराधरी है जको उण दायजे में दीनी। आहा। हमें दायजो राखणी घरे जगह सहीजे। हवे। तो वो मातवरो एक रूम भळे बणायो और जगह करी जको दायजो मेल। हमें गांव में आवे जको उण दायजो देखने आवे। हवे। के रे फलाण जी रे लड़को बेर को परणीजन लायो अन चार गाडा भरन दायजो लायो। हवे। हालो आप देखने आओ। हमें बींदणी ने देखने तो कम आवे, दायजे ने देखने ज्यादा। हला आवे। तो सा ओ हो इण बात रो पहलो भाग, और दूजोड़े भाग में आप सुणोला जकी गरीब घर री बेटी ही उणने परेशान करन बाहर निकालने वास्ते अमीर घर री उण लड़की एडी हूँ सोटी तक जोर लगा लियो। उणो आदमी तो बाहर काम माथे गियोड़ो हो और बा आपरा एड़ा एड़ा करतब करे, काम तो आप गलत करे और दूसरे रे माथे पाप धरे और यूं कर और गरीब घर री बेटी ने फंसावण री कोशिश करे और उण बाहर निकालने री कोशिश करे। यूं करते करते पूरे घर ने बर्बाद करे और दहेज मांगण वाला भिखारी वे जावे। और आ बात आप दूजे नंबर भाग में सुणोला, तो ओ भाग आपने केड़ो कोई लागो, आप कमेंट करने बता दीजो। बीजो नंबर भाग सुणने वास्ते आप राखो उडीक और एंड स्क्रीन माथे आपने मिल जावेला। तो पासा मिलांला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।